हर महादेव, मैया भवानी की जय, माता दुर्गा की जय, सच्चे दरबार की जय। तो प्रेम से बोलिए गुरु बहिना सब, सच्चे दरबार की जय, गौरी पुत्र गणेश की जय। तो आज जो हम कथा लेकर आयल बानी आप लोगन के सामने, बहुत ही मन भावन, बहुत ही सुंदर कथा बाटे। ओके आप लोग पूरा अंत तक सुनी और समझी। ओकरे बाद ये कथा के रहस्य आप लोग हमके कमेंट बॉक्स में जरूर बताई और कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखम। अगर आप लोगन के हमार कथा पसंद आवे, आप लोगन के अच्छा लगे तो चैनल के सब्सक्राइब और ज़्यादा से ज़्यादा शेयर जरूर करो। काहे कि जो कथा होला, ज्ञान होला, कभी भी आप अपने पास तक न रखी। ज्ञान हमेशा बटला से बढ़ेला और हमेशा घटला से घटी जाला। तब सब लोग मिल के प्रेम से बोली शिव शंकर भोलेनाथ की जय। तो ये कथा के पूरा अंत तक सुनम जरूर आप गुरु बहिना लोग। काहे कि जे शिव भक्त होई पूरा अंत तक जरूर सुनी ये कथा के और समझी, रहस्य जानी। और जे ना होई तो ओकर जो विचार बाटे भगवान शिव शंकर भोलेनाथ करिए। तो आप लोगन से के विनती बाटे कि अगर आप लोगन के कथा पसंद आवे तो चैनल के सब्सक्राइब जरूर करम और ज़्यादा से ज़्यादा शेयर जरूर करम। काहे कि आप लोगन के ही आगे बढ़ौला से सबके केहू आगे बढ़ेला। अगर आप लोग ना आगे बढ़ाइम तो कब केहू आगे ना बढ़ सकेला। भगवान के जो कहल जाला, भगवान के हाथ में सब कुछ होला। तो भगवान चाहिए तो सब कुछ अच्छा होई, ना चाहिए तो कुछ ना अच्छा होई। कैसे शिव शंकर भोलेनाथ उनकर बच्चा के वापस देले बाने, उनका माँ कितना रोवत अली, कौना तरह से का ई जो कथा बाटे पूरा अंत तक सुनी। तो दूगो भाई रहने, एक गांव में दूगो भाई रहल लोग। दोनों भाई बहुत अच्छा से अपन पढ़ लिख के कुछ काबिल बन गए लोग। लेकिन बड़ा भाई जो रहने खेती किसानी बड़ होके करे लगने, पढ़ाई उढ़ाई छोड़ दे हने जब इंटर पास कर ले हनते। और जो छोटा भाई रहने वो पढ़ाई लिखाई खूब बढ़िया से क के मिलिट्री में फौज के नौकरी पा गए रहने। लेकिन उनका जो माता जी रहली अपन दोनों बेटन के शादी समय पे कर देहली 2 साल के आगे पीछे। 2 साल के आगे पीछे जब शादी कर देले बाड़ी तो दोनों जने अपन अपन परिवार लेके जहाँ रहता लोग वहाँ रहे लगल लोग। यानी कि जो बड़का भाई रहने वो गाँव में रहत रहने, खेती किसानी करत रहने, तो वो अपन परिवार लेके गाँव में रहे लगने। और जो छोट वाला उनका बेटा रहने, भाई रहने वो किसान के, वो उनका जो फौज में भाई रहने उ लेके अपने परिवार के चल गई ने बहरा जहाँ उ रहत रहने। ओकरे बाद से का भइल कि बड़ा वाला भाई के उनको 3 गो लइके ऐसे ही 2-2 साल पे 3-3 साल पे 3 लइके भइने, 3 लइके भइने, 2 गो बेटा 1 गो बेटी। अभी छोटा वाला भाई के साथ ही में शादी भइल रहो। लेकिन जो कहल जाला कि किस्मत के खेल के जाना था कि उनके भगवान एको लइके ना देले रहने। आज के समय में जे होला कि मतलब 4 साल हो गए, 5 साल हो गए ना लइके भइने, तो आदमी कहेला कि अरे इनका लइके ना होइला, तो इनका कुछ अब ना होई। अब उनके गांव में सब केहू कहे लगल कि लगता इनका लइके ना हुई हैं। इतना दिन शादी के हो गए, भाई के साथ इनकर शादी भइल छोटो भाई के। लेकिन बड़ा भाई के 3 गो लइके हो गई ने और छोटा भाई के 1 को लइके ना भई ने। सब केहू गंवार जो कहल जाला कि गांव जवार सब केहू ताना मारे, घर परिवार में सब केहू ताना मारे। लेकिन जो उनका बूढ़ी सास रहली वो कबो कुछ ना कहे। काहे कि उनके भगवान शिव शंकर भोलेनाथ पे भरोसा रहे, विश्वास रहे कि आज ना कल हमरे वो छोट पतोह के गोद भरबे करी। वही विश्वास पे हमेशा जहाँ भी जा कथा शिव चर्चा कहे वहाँ दया मांग के ले आवे तो अपने छोट बहू के हमेशा दे। काहे कि जो फौज में गए रहने तो दोबारा जब आई रहने तो छोड़ के अपने परिवार के यहाँ गांव में चल गए रहने, कहने कि तू हमें रहियो। ओकरे बाद से कुछ समय बीतत गईल। जो 2-4 साल और बीतल तो 8 साल के बाद भगवान शिव शंकर भोलेनाथ उनकर अपने जो उनका बूढ़ी माँ सास रहली उनकर विनती सुन लेने, स्वीकार कर ले रहने। उनकर सास के दया जो लेके आवेली, प्रसाद लेकर आवेली, उहे प्रसाद देले रहली अपने पतोह के खाए के। कहली कि ये बहू ये प्रसाद के तू खा लिया, देखिए भगवान भोलेनाथ अब की तुहार जरूर सुनिए। कहली ठीक बाटे माता जी कि हम खा लेम, लेकिन ना जाने काहे ऐसा लागता कि बार भगवान ना सुनिए।
ऊ प्रसाद खैली लैला के बाद से उनका जो सास ला के देले रहली अकाली चला देखल जाए। फिर भी उनके मन में कहीं ना कहीं ई आशंका हमेशा रहे कि के जानो कि अब की का होई, कि माता जी हमेशा ले आवनी प्रसाद ते हम खानी, कबो उनके अनादर ना करेनी, यानी कि फेंके नी ना कहीं, हम वो प्रसाद के हमेशा खा लेवेनी। तो कहली ठीक बा, जैसे हमेशा करेनी वही तरह अब कियो खा ले। प्रसाद समझ के ऊ खा लेली और ओकरे बाद से भगवान भोलेनाथ के प्रणाम कैली। उनका ध्यान लगा के 5 मिनट तक जो कहल जाला उनका ध्यान में लीन हो गईली या खूब रोए लगली, अपन जो भी दुख रहल जो भी उनका कष्ट रहल कहे लगली। कहला के बाद से जब रोआ तली उनका पति आवत तने घर में देखा तने कि हमार जो परिवार वाली ऊ बैठ के रोआ तली और कहतली कि ये भोलेनाथ ऐसन ऐसन दुख बाटे, ऐसे कष्ट बाटे, ये कष्ट के हर ली, कष्ट के हमार दूर कर दी। पति उनको जब सुन लेने कहतने कि ए तू काहे आंख बंद करके रोवत तलू, का भइल बाटे, ए उठो का भइल बाटे। 2-3 बेरा उनका लगने उठावे, लेकिन ऊ तो भगवान के ध्यान में लीन हो गई रहली 5 मिनट खातिर, लेकिन ऊ ना जानने की का भइल बाटे। ऊ तो परेशान होखे लगने। परेशान भइला के बाद से जब ऊ 5-10 मिनट के बाद आँख खोलतली, ध्यान से हटली तो कहतली कि भोले बाबा की जय करके प्रणाम करके जब हाथ नीचे रखतली आँख खोलतली तो कहतली सुनी, हम इससे रोवत रहनी जो हमरा कष्ट बाटे, हम अपन कष्ट कैसे कही, अगर आपसे कहम ते आपो जो बहरा रहे नी इतना तकलीफ इतना कष्ट सही के, तो उहो कष्ट में कष्ट हम काहे के दी। ओकरे बाद से उनका पति सब बात पूछना कहने ना, तबो तो के बतावे के पड़ी। अपन कष्ट बतौली कि हम और भाई साहब के मतलब यही तरह कही के कि आपन और भैया जी के शादी एक के साथे भइल बा, उहाँ के 3 लइके बाने, हमार एको नहीं खेले के, यही से हम चाहतनी कि भगवानो हमारे एक बार सुन लेती। तो कहत का बारी उनकर, अरे कहत का बाने उनकर पति कि अरे भगवान कबू न कबो सुनिए, तू पागल हो, भाई के जो 3 गो लइके बाने उन्हीं से ऊ जो उहे सेवा करिए, सब आपन उहे सब कुछ करिए। तो कहली ना हमके ना लागता, लेकिन उन्हें इहो रहे उनका जेठानी के जो किसान के मेहरारू रहली उनके इहो रहे कि कहीं हमार देवरानी के गोद भर जाई तो के जानो ये हमरे घर के बंटवारा हो जाई, जो धन रही हमार लइकवने के रही, लेकिन और केहू के तना मिली। लेकिन भगवान भोलेनाथ तो इधर सुन ले रहने, और सुनला के बाद से रोज बेचारी जो 1 लोटा जल चढ़ावे, उनकर सास जो कथा बर्ता सुने जा, चर्चा कथा गावे जा, तू हमेशा जा और हमेशा दया और जो प्रसाद होला लेके आवे। बड़ी वाली जो उनका जेठानी रहली उनका हमेशा यह मन में रहल कि ये दादा कहीं ई गर्भवती न हो जा। इनका जो छोट देवर रहने जो फौज में रहने वो चल गई ने बहरे, वो अपन कमाए चल गई ने, कहने कि तू माँ के ध्यान रखिया, भाभी के लइकन में घुलल मिलल रहिया, भाभी से मिलल अपन बातचीत करिया आराम से, यही परिवार में तू घुलल मिलल हमेशा खुश रहिया। कोई सुन के बात कह के निकल गई ने अपन फौज के नौकरी पे। निकलला के बाद से 1 महीना 1.5 महीना कुछ समय बीतल तो उनका कुछ मालूम भइल जो छोटी उ फौज में उनका परिवार के कि देखा ने लागता काहे आज हमके अजीब सा दिन लागता, अजीब से थी होके लगल। तो ई लोग जब तबीयत खराब हो गल तो उनका सास गेली डॉक्टर के बुला के ले अली, और ले अला के बाद से फिर उनका जब चेक भइल तो पता चलल कि गर्भवती बारी 3 महीना के। ओकरे बाद से का भइल कि जो उनका जेठानी रहली उनका मन में तो अब हो गए कि देखा ने हमार अब देवरानी भी गर्भवती हो गल बारी, अब तो हमरे घर के जमीन में बखरा लग जाई, अब हमरे लइकन के ना मिल पाई। अब बेचारी लगली उनकर सोचे कि देखा कहीं ना कहीं अब का कइल जा कि जौना तरह से ही एकदम अब अकेल हो जा, पहले के जैसे हो जा। लगली उनके कहीं कुछ मिला के देखाए के, कहीं कुछ मिला के देखाए के, उनके दूध में कहीं जहर मिला दे, कहीं कुछ और मिला के चूहा के दवाई मिला के दे दे, यही तरह से करत हुए उनका 9 महीना
पूरा जब तक गर्भ उनका रहल तबले उ वही तरह से परेशान करे। लेकिन जो कहल जाला धीरे धीरे भगवान भोलेनाथ उनका कष्ट हरे लगने आ जो भी उनके खाए पिए के दिया उहो उनकर देह से कुछ पता ना चले। लेकिन उ जेठानी हमेशा सोचे एके खाए पिए के हमेशा देतनी, ऐसे करतनी वैसे करतनी, लेकिन ई काहे कुछ होत नहीं के, काहे ई दोनों मरत नहीं बाने सब। अब उ सोचत तली लेकिन उनकर जो काम रहल उ कभी भी असर ना करे। तो ओकरे बाद से धीरे धीरे बीते लगल। बीतत बीतत समय जब लास्ट समय में उनकर एक बालक भईने, एक बहुत सुंदर पुत्र पैदा भईने, तो ही हॉस्पिटल में का कैले बाड़ी अपने पति से यानी किसान से कह के कि देखी जहिया उनका लइका हुई है तहिए आप उनके जहर के सुई दिवा के लइका के झोला में टांग के आ गंगा जी के तीरे जाके धो दे। लेकिन इधर जो सास बाड़ी उनके नहीं के कुछ पता कि हमार बड़ बेटा ऐसा काम करिए चाहे बड़ पतो। बड़ बेटा उनका लेके जैसे उनका सुंदर पुत्र पैदा भइल बाने उनका जहर के सुई ओई डॉक्टर से दिवा के ओ हॉस्पिटल के दिवा के ले जाके और उ नदी के किनारे रखवा देले बाड़ी। रखवाले के बाद से वहाँ उ छोड़ देले बाने। छोड़ला के बाद से वहाँ गोड़ लाग के नदी जी के यानी कि गंगा मैया के गोड़ लाग के छोड़ के चली आइल बाने। अब इनकर होश आइल बाटे, इनकर जो पीड़ा रहल दर्द रहल खत्म भइल तो अपने होश में आइल बाड़ी। अब पूछत तली कि ए नर्स दीदी हमार जो लइका भईने हमें उनका थोड़ा चेहरा दिखा दी, एक बार हम देखल चाहतनी। बहुत दिन के बाद भगवान हमार विनती सुन ले बाने, एक बार हमके चेहरा दिखा दी। तो कहत का बाड़ी कैसे का कही हम कि तुहार जौन लइका भईने हमें उ मुअल पैदा भइल रहने हैं, उनका चेहरा देखे लायक ना रहल है, यही से हम यहाँ से हटा देहनी। अब उ झूठ बोलत तली इनका आत्मा नइखे मानत, काहे कि कहल जाला माँ के आत्मा कभी भी मानेला ना देखले बिना। तो कहत तली एको बेर देख ना पौनी, ना हमार पति देख पौने, काहे रउआ हटा देनी, हम वही तरह से देख लेले रहती, ओकरे बाद से हटौले रहती, यहाँ से कुछ आप कैले रहती। कहत तली कि देख जब ना देखे लायक रहल त हटा देनी, तू घबरा न, भगवान फिर तू हार सुनिए। यही तरह से कह के तो समझ गईली कि लागत दाल में कुछ काला बाटे। यही से कहतली कि भगवान तुहार फिर सुन ली है। कहली ठीक बा। बोही लगले उ बेचारी उठतली आ कहतली कि ना हमके घरे जाए दी। कहले बानी उ नर्स उ जो बाड़ी कहतली ना आपके घर के जे परिवार बाटे आपके सासू माँ आई हैं लोग तो तुहरा के लेके जाई हैं लोग। उनका सास आइल बाड़ी यह बात सुन के रोवत तली, लेकिन अपने पतों के समझावत तली कि कहतली कि देखो समझ जा, अब भगवान हो सके फिर तो के वैसे ही गर्भवती कर दे, फिर तुहार सुन ले के जानो। लेकिन हम तो आँख से ना देख पौनी आई, हम तो हमें रहनी है। लेकिन कहता लोग कि देखो ने ऐसा नीति भइल बाटे। अब बड़ा ये जो बाबू रहने हमें यानी बड़का बेटा जो हमार बाने उहे तो लेके गई ने हमें, हम तो उनको देखू ना पौनी है। कहल लोग कि ऐसा बात ही बाटे थे। कहली ना हमार हृदय अब नहीं मानत, हम जात नहीं अपने पति से बात करे। गईली बहरे अपने पति के लगे फोन लगौले बाड़ी, फोन लगा के कहतली कि देखी ऐसा बात ही बाटे। तो सोचत तने कि अब का करी। अब तो अभी हम सोचत रहनी है फोन करके पूछे के कि का भइल बाटे, लेकिन इते अब उल्टे खबर उ कहले बाने सुनो जहाँ तू रहलू हमें जा, हमऊ आवते बानी देखी उ नर्स कैसे उ झूठ कहती है कि सही कहती है। अब उ आइल बाने लेके पहुँचे वाला बाने। अब पहुँचे के समय वहाँ हॉस्पिटल में पहुँचल बाने, इहो पहुँचल बाड़ी एने से। कहले बाड़ी अगर हमार लइका ना मिली है तो हम एनिए फांसी लगा के मर जाएम, लेकिन घरे ना जाएम। अब ने तो सबके उताना मरते रहले, अब तो और सबकी मारी। अब वो बेचारी यह बात के सोच के खूब रोवत तली। उनका पति चुपवाओ तने कह तने कि चुप हो जा, लेकिन वो समझत ना बाड़ी वो बात के कि का कइल जा, कौना विधा से कइल जा कि हमार अब जो रहने हमें मिल जा। ओकरे बाद से जैसे निकलल उ बाने जो फौज में रहने वहाँ गईने नर्स से पूछा तने खूब जोर जबरदस्ती करत तने या कह तने कि देखा बता दो ना तो के यही हॉस्पिटल में से मुँहवा दे फेंकवा दे, कहीं कुछ पता ना चली के हुए। खूब धमकी दे तने सब कुछ कह तने। तब ते डरन जो नर्स बाड़ी बता देले बाड़ी कि तुहार जन बड़ भाई रहने हमें उहे आइल रहने हमें और जहर के सुई दिवा के ओई गंगा जी के तीरे ले जाके झोला में धैले बाने।
अब इतना बात सुनत में उ जो उनकर मेहरारू वाली सुनले बाड़ी, वहाँ से सुनते भर में उ उनसे अपने पति से पहले निकल गइल बाड़ी। नंगे पांव दौड़त हुए जा तली जंगल रास्ते, और जा तली देखत का बाड़ी के एगो कुत्ता हुए झोला लेके भागता। अब झोला लेके कुत्ता भागल बाटे, पीछे पीछे दौड़त तली, वो आगे आगे दौड़ता। तू जानता कि वो हमके मारे आवतली, लेकिन इ त झोला खातिर दौड़त रहली, झोला खातिर दौड़त रहली। अब इहो देखले बाने खूब दौड़त आने पीछे, आ चारों ओर से सब केहू पकड़ले बाटे, चिल्लाइल बानाते। जब सब केहू गांव के पकड़ले बा लोग, अब पकड़ के झोला के जैसे खोला तली जाके लगे पास में, तो देखत तली एगो सुंदर पुत्र वही में बाने, लेकिन उ जियत बाने कि कैसे कहाँ बाने कुछ पता ना चलता। उनके खूब उनके हिलौले बाड़ी, सब कुछ कथी कर तली के बाबू अब्बो ते उठ जा, लेकिन उ नवजात शिशु रहने कहाँ से उनके उठे, उ तो भगवान के दियल रहने, और भगवान उनसे छीनल ना चाहत रहने, लेकिन उनका बड़ भाई छीनल चाहत रहलो। लेकिन उ का कइले बाड़ी, उ हमा से उठौले बाड़ी या कहले बाड़ी कि हमार सास हमेशा चर्चा कथा सुनत रहली है, उहमे हम लेके चलत तनी, जहाँ चर्चा कथा भगवान के मंदिर पर होत रहल उहमे लेके गइल बाड़ी। या उहमे अपने बालक के ध के, अपने पुत्र के नीचे ध के भगवान भोलेनाथ से विनती करतली, दया मांगतली कि आप हमके जनित थी बाटे दे दी, जौन देले रहनी ओके वापस कर दी। अब उतने देरिया में एक जने जल ढारे आवत रहली, उतने देरिया में एक जने वही भगवान शिव शंकर भोलेनाथ के ऊपर जल ढारे आवत रहली। उ जलवा ना जाने कैसे वो लइकवा के ऊपर मुँहमे पे गिर गे। गिरला के बाद से लइका जैसे पानी गिरल बाटे, उ जल गिरल बा, वैसे ही लइका क्या दे रोहल बाने, या खूब रोवल लगल बाने। अब हाथ पैर पटक के बड़ा खुश भइल बाड़ी कि देखा हमार लइका वापस आ गई ने, भगवान भोलेनाथ हमार विनती सुन ले बाने। लेकिन जे जल ढारे जात रहल उनके तो ई भइल कि देखा नहीं लइकवा के ऊपर हम जल गिरा देले बानी, नवजात शिशु बाने, हम भगवान शिव शंकर भोलेनाथ के जलो ना दे पौनी है। लेकिन ये बात से खुश बाड़ी कि देखा इनका लइका के कुछ भइल रहल है, खुश होके उनका पैदा हो गइल बाने। अब पैदा भइले के बाद से खूब सोचा तली, लेकिन अब का करें, वो खूब उतना में थी बाड़ी या कह तली कि चल इनकर पुत्र अच्छा से हो गई ने। अब एक बाद से सब जने अपना घरे वापस आइल बा लोग, खुश भइल बा लोग, अपन भगवान शिव शंकर भोलेनाथ के चर्चा कहवावता लोग, खुश होके कहता लोग कि बहुत बढ़िया अब इथी बाटे। तो ये कथा के हमें विराम कहतनी। अगर आप लोगन के समझ में आयल होके, अगर कथा के रहस्य पूरा समझ में आ जाए तो कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखम।